कोरबा के पसान वन परिक्षेत्र म ये दिन 25 हाथी मन ह डेरा डाले हे। शनिवार बिहनिया हाथी के दल के कारण करीब 2 घंटा तक पेंड्रा बैकुंठपुर मार्ग जाम रहिस। जंगल ले निकल के हाथी सड़क के पास मंडरात रहिस। सड़क के बीचों बीच भी आ गइस, जेकर कारण उहां ले गुजरइया गाड़ी मन फंस गइस। ग्रामीण मन वन विभाग ल सूचना दिहिन। रेंजर धर्मेंद्र कुमार चौहान ह कहिस के जइसे ही खबर मिलिस, ओहा अपन टीम के संग मौका म पहुंचिस। लाउडस्पीकर के जरिए लोगन ल हाथी से दूर रहे के हिदायत दिहिस। उहें मसाल जला के ग्रामीण के घर के सुरक्षा भी करे गइस। एती हाथी मन के डर ले गांव वाला मन भी रतजगा करे बर मजबूर हे। हाथी मन कई किसान के फसल ल भी रौंद के बर्बाद कर दिहिस। वन विभाग ह ग्रामीण मन ल जंगल म नइ जाए, हाथी ले दूर रहे अउ रात म घर ले बाहिर नइ निकले के हिदायत दिए हे। वन विभाग के टीम अउ हाथी मित्र दल मसाल जला के अउ सीटी के माध्यम ले हाथी ल रोके के कोशिश करत हे। वन विभाग के कोशिश यही हे के तमाम उपाय के जरिए हाथी मन ल इंसान ले दूर रखे जाए। साथ ही मैं मीडिया के माध्यम से और जो स्थानीय जनप्रतिनिधि हैं, उनसे मैं निवेदन करूंगा कि वो जो गांव के लोग हैं, गांव के बच्चे लोग हैं या बुजुर्ग हैं, जो हाथियों को कौतूहल के रूप में देखने जाते हैं, वो ऐसा ना करें। और गांव के बुजुर्ग हैं, जनप्रतिनिधि हैं, वो भी उनको समझाइश दें, ताकि इस तरह से कोई अनहोनी ना हो। घर मन म नंदी